भक्त लोग जोर शोर से माई के बुलावे के आगमन सगरो लागल बाणे भक्त पूजा होता माई के। देखी हमनी के संजू साउंड नुआव गांव में अभी लाइव होता हमनी के। संजू भैया के माध्यम से भक्त माई से कहता पुकार करता भैया हो ऐसे कि पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के झूम झूम के झूम झूम के कि नमी के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के। लइका कहता कैसे कैसे कहता हो कि पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम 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 के झूम झूम के झूम झूम के झूम झूम के भैया हो पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम नमी के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के नमी के होत बा तैयारी मंदिरिया में और का आगे केहू चढ़ावा काटे पान नरिया रवा केहू ले आई बाटे किसमिस छोहाड़ावा केहू चढ़ावा काटे पान नरिया रवा केहू ले आई बाटे किसमिस छोहाड़ावा झूम झूम के चढ़ावे लाल साड़ी मंदिरिया में झूम झूम के केहू चढ़ावे लाल साड़ी मंदिरिया में झूम झूम के और आगे कहता माइले माई के आवे वाला बनल सुदीन हो भागे आइल बाटे नमी के दिन हो माई के आवे वाला बनल सुदीन हो और भागे आइल बाटे नमी के दिन हो झूम झूम के झूम झूम के झूम झूम के झूम झूम के पूजा करे रे मंदिरिया में झूम झूम के
और आगे देखी भाव लागल लिपेला केहू केहू मंदिर के चाहे केहू के सगरी से बहिया बहारे केहू तो पगड़ी से रहिया लिपेला केहू केहू मंदिर के चाहे केहू तो बगरी से रहिया बहारे झूम झूम